ठाकुर, ख़ेख़ेल, ख़ेख़ेल, पूजा, पूजा, धरती, धरती, पूजा, पूजा, नना, नना, लगदम, लगदम। ए चाला आयो, ए चाला आयो, ए चाला आयो, ए चाला आयो, सरना आयो, सरना आयो, एम, एम, इन्ना, इन्ना, निंग्है, निंग्है, शक्ति, शक्ति, चाल, चिअर की, चिअर की, आशीर्वाद, आशीर्वाद, नेआ, नेआ, लगदम, लगदम। एसा धर्मे, एसा धर्मे, आशीर्वाद, आशीर्वाद, चिके, चिके, धर्मेसिन, धर्मेसिन, सरना एड़पा गही, सरना एड़पा गही, आशीर्वाद, आशीर्वाद, एम, एम, नेआ लगदम, नेआ लगदम। सरना एड़पा गही, सरना एड़पा गही, शक्ति झंडा, शक्ति झंडा, 21 ठो, 21 ठो, इजता लगदम, इजता लगदम। उर्मी, उर्मी, शक्तिपीठ गही, शक्तिपीठ गही, सरना, सरना, झंडा, झंडा, इजतार की, इजतार की, सुख शांति से, सुख शांति से, प्रेम भाव से, प्रेम भाव से, रआ गे, रआ गे, आशीर्वाद, आशीर्वाद, नेआ लगदम। नेआ लगदम। एसा धर्मे, एसा धर्मे, शक्ति गही, शक्ति गही, आशीर्वाद चिके। आशीर्वाद चिके। हाँ, फोटो चिके। आइए, अंदर चलिए। हाँ, फोटो, हाँ, इधर के, हाँ। और अंड़सर की आशीर्वाद चिके। जय सत धर्मे, जय आदिशक्ति, निंग्है शक्ति, शक्ति गही पीठ कमआ लगदम, 21 ठो आदिवासिर गही शक्ति इसन चिके और जो सोचअर की बरओर, ई अड्डन ती होरमर गे सुख चिके, होरमर गही रोग दुखन तरकुल ननके, होरमर गही मन्नत, इच्छा, होरमिन पूरा ननके, एम निंग्है ख़द्द ख़र्रम होरमा नैगस गही और पहान बाबा गही अगुवाई नू ख़ेख़ेल पूजा नना लगदम। हे सत धर्मे, एम्है अर्जी बिनती मेनर की इन्नन्ता बेड़ा नू धरम गही डहरे एदा गे धर्मेसिन सरना एड़पा गही, सरना एड़पा गही आयोजन नू जेतना भी खर्चा मनो होरमिन निंग्है शक्ति गने चारों गुना बढ़ोतरी ननके और इसन जेतना भी बरओर होरमर गे दव विचार, दव सोच, दव ज्ञान चिके। जय धर्मेसिन सरना एड़पा, जय धर्मेसिन सरना एड़पा। एम ख़ेख़ेल पूजा नना की निंग्है शक्ति झंडान मोड़र की इजता लगदम। हे सत धर्मे, निंग्है आशीर्वाद चिके। जय सरना, जय धर्मेसिन, सरना एड़पा, सरना एड़पा, सरना एड़पा गही आशीर्वाद चिके। जय धर्मेसिन, सरना एड़पा, जय सरना। जय सरना, जय चाला, जय सत धर्मे, जय आधा आधा धरा, छोटा छोटा धरा, और मा धरा, नीम ओन्टा धरा, ओन्टा धरा, नीम, इदे, इदे, हाथ में, एक, अदन, अदन धरा, नीम, नीम झंडा नहीं दी। ओन्टा धरा, जब वो बस किया, मेघनाथ धरा। हाँ, ओन्टा धरा, ओन्टा धरा, ओन्टा धरा। हाँ, इधर पर। ताकि जय सरना, जय सरना, एम होरमा संगे संगे धर्मेसिन सरना एड़पा गही एम झंडा इजतालदम, होरमर गे आशीर्वाद चिके। जय धर्मेसिन सरना एड़पा, जय बेठार धरती, जय बरारपुर धरती, जय चाला। चल बरचा, चल बरचा। चल बरचा, चल बरचा। धरम हे करम बाबा, एम इन्ना धर्मेस सरना एड़पा कमआ कमआ करम मन्ने गही आशीर्वाद नेआलदम। हे करम बाबा, एमन ती ई करम नन्ना नू गड़बड़ी रई, अदिन ठीक ननके, विचार नू गड़बड़ी रई, ठीक ननके और एमा गे करम मूलिन ती आशीर्वाद चिके करम बाबा। हे अनादि, हे अनादि, हे अनादि, मुजुरना मलका, नीनी धर्मे रअदय, नीनी धर्मे रअदय, हुरमी नू एरा लगदय, एम्है पूजन बेद्दरके और एम्है धर्मे चिन्हा और पूजा गही जो भी सामग्री रई, इदिन पत्तरार की, पड़सार की, शांति चिके चाला आयो एमा। शांति चिके धरमे। आशीर्वाद चिके। एम इन्ना प्रकृति गही पुजारी आल ख़द्दम एम्है पूजन बेद्दरके और इन्ना करम बाबा राजेंद्र मुंडस गही एड़पा नू निंग्है शक्ति पीठ कमअर की आशीर्वाद नेआ लगदम। शांति चिके चाला आयो एमा। शांति चिके चाला आयो एमा। तीन लोटा अम्म लेले निंग्है हेद्दे बरदम। तीन लोटा अम्म लेले निंग्है हेद्दे बरदम। चाला आयो, होरमर की चाल चिन्हा मेनर की आशीर्वाद चिके, शांति चिके, और जनता आयो जन्नो, और नमा खसंग चो, रोग दुखा की, सरना एड़पन ती शांति चिके धरमे। शांति चिके धरमे। तीन लोटा अम्म लेले निंग्है हेद्दे बरदम। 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 सुख शांति, सुख शांति, सुख शांति, शांति। धर्म गही डहरे नू, धर्म गही डहरे नू, और समाज गही धर्म नू, होरमारिन विश्वास चिता ओंगो मन्ने शक्ति सवंग चिके, और प्रेम चिके करम बाबा। प्रेम चिके करम बाबा। अयो बाबा, भाई बहिन, हुरमी गुसन एम दव कुन ओन जुट मनोत, और अपना स्वयं गही धर्मन जरूर अपनाओत। हे चाला अयो, हे एंग्है धर्म गुरु चितरंजन बाबस, इन्ना नीन हुरमी गुसन साथ और सहारा चिआ लक्कर रअदय। इन्ना धर्म बाबा एका दव ले सत्य गही रस्तन एदा लक्कर रअदय। इन्ना दव कुन जरूर एम्है कुँड़ुख़ समाज नू एम्है आदिवासी सत प्राकृतिक सरना धर्म प्रार्थना सभा गही एकासे आयंग चाला, एकासे इन्ना संगठन कमचकी रई, इन्ना जरूर होरमर उराँव अयो बाबारिन जगाबआ के। हे आयंग चाला धर्मेस, एकासे इन्ना दशहरा पूजा उल्ला, एकासे इन्ना पूरा अपना अपना सदानर नना लक्कर रअय, रिझ रंग नना लक्कर रअनय, मगर मानिम इन्ना एरा इन्ना धर्मेस गही किरपा, करम बाबस गही किरपा, कि इन्ना एम ब्राह्मणपुर धरती नू उल्ला गही उल्ला, माखा गही माखा, पता मा चलरआ लगी रई, और इय्या ई धरती नू रिझ रंग नना लक्कर रअदम, एका दव कुन लग्गा लगी रई कि हे चाला अयो धर्मेस, एन्ने नीन होरमर आदिवासीरिन जगाबआ के, और इन्ना चैरो कोणन ती अयो बाबारिन विश्वास चिआ के, से ला ओन्दम बअर की एन होरमारिन एंग्है तहे दिल ती जय धर्मे, जय धर्मे, जय धर्मे, जय करम बाबा, जय करम बाबा, जय चितरंजन बाबा, बाबा, जय चितरंजन बाबा, जय बाबा, जय चितरंजन बाबा, जय चितरंजन बाबा। हाँ, तो इन्ना एम्है धर्म गुरु चितरंजन बाबस दिम इन्ना एका दव ले डहरेन एदआ लक्कर रअदस। से ले एम जरूर बाबस गही नामे ननर की नरा लगाबओम। एकसानुम इन्ना प्रोग्राम रओ, या एकसानुम प्रार्थना सभा रओ, हुरमी गुसन इन्ना धर्मेस गही नामे तुरु नरा लगाबअना गही जरूरत रई। जय धर्मे। होरमर संगे चिके। ईरोस दसगहड़ नू रअदी चाला अयो, रअदी बंगा अयो। जिया, जिया घालो मेरे बाबा, मया घालो मेरे जिया।